ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आईपीएस प्रोबेशनर मन ले अवइया 25 बछर के दौरान देश म सुराज स्थापित करे खातिर अपन मुख्य भूमिका निभाए ला किहिन। केंद्र सरकार ह देशव्यापी कोविड टीकाकरण कार्यक्रम म बेघर अउ निराश्रित लोगन मन ला कोरोना टीका लगाए बर प्राथमिकता दे खातिर दीन सलाह। अउ छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले आयोजित हायर सेकेंडरी स्कूल सर्टिफिकेट मुख्य परीक्षा के परिणाम होइस घोषित। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ ल धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771-2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आईपीएस प्रोबेशनर मन ले अवइया 25 बछर म देश म सुराज स्थापित करे खातिर अपन मुख्य भूमिका निभाए ला किहिन। प्रधानमंत्री ह ए जम्मो अधिकारी मन ले आग्रह करिन कि ओमन अपन हर निर्णय म राष्ट्रहित ला ध्यान म राखत राष्ट्र प्रथम, सदैव प्रथम के मंत्र ला याद राखय। प्रधानमंत्री ह किहिन कि आंतरिक सुरक्षा बनाए राखे म विकास अउ कल्याण काम मन के मुख्य भूमिका होथे अउ आईपीएस प्रोबेशनर मन ले आग्रह करिन कि ओमन जन भावना ला समझ के जम्मो मुद्दा के निपटारा शांतिपूर्वक करंय। प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़, तमिलनाडु, राजस्थान, केरल अउ आंध्र प्रदेश समेत आने-आने राज्य के कैडर मन के आईपीएस प्रोबेशनर मन ले गोठबात करिन। केंद्र सरकार ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल फेर परामर्श दे हवय कि ओमन देशव्यापी कोविड टीकाकरण कार्यक्रम म बेघर अउ निराश्रित लोगन मन ल प्राथमिकता के आधार म वैक्सीन लगावय। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के पत्र म राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल सलाह दे गे हवय कि ओमन अपन सामाजिक न्याय अधिकारिता विभाग अउ स्वास्थ्य विभाग ल निर्देश देवय कि बेसहारा अउ भिखारी मन के टीकाकरण करे खातिर एके संघरा प्रयास करे जावय। उहें, केंद्र सरकार ह कोविड महामारी ले निपटे खातिर इमरजेंसी कोविड रिस्पांस पैकेज के तहत राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल अब तक तकरीबन 1828 करोड़ रुपया के राशि प्रदान करे हवय। एक ठिन ट्वीट म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह किहिन कि दे गिस राशि पैकेज के कुल राशि के 15 प्रतिशत हवय। प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति म सरलग सुधार होवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर ह गिर के 0.2 प्रतिशत म आगे हवय। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 125 ठिन नवा मामला आगू आइस। अभी के बेरा म 1900 ले जादा मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हवय। इही बीच प्रदेश म कोरोना टीकाकरण के काम जोर-शोर ले चलत हवय। राज्य म कोरोना ले बचाव खातिर अब तक 1 करोड़ 20 लाख 82 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हवय। एमा 97 लाख 65 हजार ले जादा लोगन मन ला उंखर पहिली टीका अउ तकरीबन 23 लाख 16 हजार लोगन मन ला कोरोना टीका के दूसर डोज लग चुके हवय। रायपुर जिला म कोरोना टीकाकरण अभियान के तहत अब तक करीबन 14.5 लाख टीका लगाए जा चुके हे। एमा ले तकरीबन 11 लाख 44 हजार लोगन मन अइसन हे, जेमन ला वैक्सीन के पहिली डोज लगे हे। उहें, 3 लाख 4 हजार लोगन मन ला अपन दूनों डोज ला लगवा चुके हवय। आयुष्मान भारत योजना के दायरा म अब तक 10 करोड़ परिवार मन ला लाए जा चुके हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह काली लोकसभा म बताइन कि ए योजना म अब ले 50 करोड़ लोगन मन 5 लाख रुपया तक के निशुल्क उपचार करवाए के पात्र होही। आयुष्मान भारत योजना के शुरुआत जम्मो मनखे मन खातिर स्वास्थ्य बीमा उपलब्ध कराए के उद्देश्य ले करे गे रिहिस। हर बछर जइसन ए बछर घलो अगस्त माह के पहली सप्ताह ला विश्व स्तनपान सप्ताह के रूप में मनाए जाही। ए दौरान प्रदेश म शिशुवती महिला मन के बीच स्तनपान ला बढ़ावा दे बर, छोट-छोट लइका मन ला बीमारी अउ कुपोषण ले बचाए बर अउ शिशु मृत्यु दर म कमी लाए के उद्देश्य ले स्वास्थ्य विभाग अउ महिला बाल विकास विभाग डहार ले मिलजुल के 1 ले 7 अगस्त तक जन जागरूकता म आधारित आने-आने कार्यक्रम आयोजित करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले आयोजित हायर सेकेंडरी स्कूल सर्टिफिकेट मुख्य परीक्षा के परिणाम घोषित कर दे गे हावय। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह परीक्षा परिणाम ल ऑनलाइन जारी करिस। परीक्षा परिणाम 98.20 प्रतिशत रिहिस। एमा पास होवइया नोनी मन के 98.30 प्रतिशत अउ बाबू मन के 98.12 प्रतिशत हवय। परीक्षा परिणाम छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल के वेबसाइट म देखे जा सकत हे। उहें, छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के हायर सेकेंडरी पूरक अउ अवसर परीक्षा 2021 खातिर अवइया 2 अगस्त ले आवेदन पत्र भरे जा सकही, जेकर भरे के अवधि सामान्य शुल्क के संग 2 ले 20 अगस्त तक राखे गे हवय। फेर विलंब शुल्क के संग 21 ले 28 अगस्त तक आवेदन पत्र भरे जा सकत हे। हायर सेकेंडरी पूरक अउ अवसर परीक्षा सितंबर माह के दूसरा सप्ताह ले शुरू होही। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र काली समाप्त हो गिस। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि विधानसभा के ए मानसून सत्र छोटे होए के संगे संग सार्थक घलो रिहिस। सत्र के दौरान सदस्य मन ह अपन-अपन क्षेत्र के समस्या ले जुड़े प्रश्न, ध्यानाकर्षण, स्थगन, अशासकीय संकल्प अउ लोकहित के मुद्दा ऊपर सदन के ध्यान आकर्षित करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि ए सत्र म संसदीय प्रणाली के सब्बो आयाम मन के उपयोग होए हावय। सत्र के समापन के मौका म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक, विधायक धर्मजीत सिंह अउ केशव चंद्रा ह घलो मानसून सत्र म जनहित के मुद्दा मन ऊपर होए सार्थक गोठबात अउ नवा सदस्य मन के सहभागिता के सराहना करिन। छत्तीसगढ़ युवा आयोग के नवा नियुक्त करे गे अध्यक्ष जितेंद्र मुदलियार, सदस्य उत्तम वासुदेव अउ अजय सिंह ह आज राजधानी रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राखे गे कार्यक्रम म पदभार संभालिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि नवा छत्तीसगढ़ के निर्माण म प्रदेश के युवा मन के भूमिका महत्वपूर्ण होही। ओमन किहिन कि युवा मन ला शिक्षा अउ रोजगार के बढ़िया ले बढ़िया सुविधा उपलब्ध कराना राज्य सरकार के सबले बड़े प्राथमिकता हावय। प्रदेश के आने-आने हिस्सा म पाछू 3 दिन ले रुक-रुक के होवत सरलग बरसा के रुके के बाद आज लोगन मन ला थोकुन राहत मिले हावय। हालांकि मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म आने-आने जगह मन म हल्का ले मध्यम बारिश होए के संभावना घलो जताए हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ समाज सुधारक बाल गंगाधर तिलक ला 1 अगस्त के उंखर पुण्यतिथि म नमन करिन हे। राज्य शासन ह चतुर्थ राज्य वित्त आयोग के गठन के अधिसूचना जारी कर दे हवय। सेवानिवृत्त आईएएस अधिकारी सर्जियस मिंज ह राज्य वित्त आयोग के अध्यक्ष होही। प्रधानमंत्री कौशल विकास योजना के तहत रायपुर जिला के युवा मन के आईटीआई माना म इलेक्ट्रिकल बाइंडर अउ इंडस्ट्रियल इलेक्ट्रीशियन व्यवसाय मन म निशुल्क कौशल प्रशिक्षण दे खातिर 4 अगस्त तक आवेदन आमंत्रित करे गे हवय। अउ महासमुंद जिला म पुलिस ह अंतरराज्यीय मोटरसाइकिल चोर गिरोह के सात झिन सदस्य मन ल गिरफ्तार करे हे। आरोपी मन के पास ले 15 ठिन दुपहिया वाहन जब्त करे गे हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आईपीएस प्रोबेशनर मन ले अवइया 25 बछर के दौरान देश म सुराज स्थापित करे खातिर अपन मुख्य भूमिका निभाए ला किहिन। केंद्र सरकार ह देशव्यापी कोविड टीकाकरण कार्यक्रम म बेघर अउ निराश्रित लोगन मन ला कोरोना टीका लगाए बर प्राथमिकता दे खातिर दीन सलाह। अउ छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले आयोजित हायर सेकेंडरी स्कूल सर्टिफिकेट मुख्य परीक्षा के परिणाम होइस घोषित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।